नम्है मझी नू जतरू धर्म दादस बरचकर रअदस और जितना भी धर्मेस गही सान एड़पन्ता धर्म आयोगर रअनर, आरिन होरमारिन सौंसे जियन ती जय धर्मेस। जय और धर्मेस। सचमुच इन्ना नम्है आदिवासी सत्य प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा गही संस्थापक नम्है धर्म गुरु चितरंजन बाबस इन्ना सचमुच ई इन्ना प्रार्थना सभा आयोजन नंजस और इन्ना सचमुच अंतर्राष्ट्रीय धर्म गुरु चितरंजन बाबस बंचस, तो ई धर्म बाबस गे जोरदार ताली खरके चिओ। इन्ना ई बाबस एका दव ले उल्लन उल्ला मल बअदस, माखन माखा मल बअदस, चेंपन चेंप मल बअदस, बिड़नन बिड़ना मल बअदस। हुरमी बारी ई बाबस धर्म गही नलखन नना गे आगे तरा बरदस। और इन्ना ई धर्म बाबस गे, नम्है गुरु बाबस गे संगे चिआ गे जितना भी ना धर्मेस गही सान एड़पन्ता धर्म आयोगर रअनर, ईर गे भी ओंगोन जोरदार ताली खरके चिओ। इन्ना नम्है चितरंजन धर्म बाबस गही संगे संगे बाबस गही चम्बी चम्बी एक एक काला गे होरमय हमेशा तैयार मन्नय कानय। तो इन्ने नमा गे होरमत गे इन्ना दादस गही एड़पा नू बरचकत, बाबस गही एड़पा नू बरचकत, दव कुना इसन होरमय गे चाला आयो धर्मे बाबस एड़पा पल्ली ख़द्द ख़र्रा होरमय गे सुख शांति चिआ नेका। जय धर्मेस।